स्कूल बंद होथे, दारू भट्टी खुलत हे। संगवारी हो, बहुत मनखे मन मोला कमेंट करिस हे कि जम्मो सिंगर मन ला रोस्ट करत हस, ऐसे मनखे मन ला, सब ला रोस्ट करत हस, कभू सरकार ला भी तो का कि स्कूल बंद होथे, दारू भट्टी खुलत हे, ये सब चीज में काबर नहीं बोलत हस? सरकारी मुद्दा में भ्रष्टाचार बढ़त हे, बिजली बिल बढ़त हे, ये सब के गोठ बात आज करबो, कौन सही है, कौन गलत है, ये सब ला वीडियो में आप मन ला अपन बीच में रखबो राय ला, ठीक है आप मन के। तो चला वीडियो में बने रहा, वीडियो ल करथन स्टार्ट। त संगवारी हो, स्कूल बंद होथे अउ दारू भट्टी खुलत हे, एकर कारण का है पता है? जैसे दारू भट्टी में भी आप मन जहाँ छत्तीसगढ़ के इतना महंगा है दारू ह, बहुत ज्यादा महंगा है, काबर कि महतारी वंदन योजना के आए के बाद अउ सरकार ह गलत काम कर दिस अउ रेट ला बढ़ा दिस, काबर कि ओमन ला फंड मन ला इकट्ठा तो करना है कहीं ना कहीं ला, तेकर अब आके दारू के रेट ला बढ़ा दिस। फिर भी दारू पियइया मन के जो छत्तीसगढ़ में है ना, मनखे मन के दारू पियइया कम नहीं होते, जैसे रेट ह बढ़ जाही, बढ़ जाही, अभी एक गुना अउ बढ़ जाही, दू गुना अउ बढ़ जाही, तब ओतके जादा मनखे रही दारू भट्टी में। अउ कच्चा महुआ शराब भी गाँव गाँव में बनथे, अउ सब में हर जगह दारू पियइया मन के कम नहीं होवय, ठीक है। लेकिन स्कूल ह बंद होथे, स्कूल ह बंद होगे, त मैं आप मन ले कहना चाहत हूँ संगवारी हो कि दारू भट्टी तुमन के कतको रेट बढ़ जाथे त कम नहीं होथे दारू पियई ह, लेकिन लइका मन ला प्राइवेट स्कूल में पढ़ाए बर तुमन करा पैसा नहीं है। लइका मन ला भेजत हे सरकारी स्कूल में, ओकरे ऊपर बात उठा मुद्दा में मोला कहथे, भाई बंद होन दे, सरकारी स्कूल बंद होन दे ना, का फर्क पड़थे, दारू पिए ले कम कर देवा। लइका मन ला का, लइका मन के पढ़ाई से ज्यादा दारू हरे? लइका मन के पढ़ाई से का ज्यादा दारू हरे? बताओ आप मन। लइका मन ला अच्छा से अच्छा किताब कॉपी ले ओमन बा, का कहथे, स्कूल गाड़ी लगावा, घर ले लेके जावे लइका मन ला, जाके प्राइवेट स्कूल में पढ़ावा, अच्छा से ज्ञान ही तब जाके आगे ओमन ला नौकरी मिले, नौकरी नहीं मिला ते कहथे भ्रष्टाचार। त भाई अच्छा पढ़ही लिखही, अच्छा कोर्स करही, जाके आगे बढ़ही, तब तो मन के दिमाग रही, तब मन ला नौकरी मिलही। तो ये सब चीज ला थोड़ा आप मन ला भी समझना है। सरकार भी गलत करत हे स्कूल बंद करके, काबर के ऐसे भी मनखे रथे जे मन भी नहीं सके थोड़ा पढ़ाए, तो सरकारी स्कूल में भेजथे। तो ये चीज में मैं ये नहीं कहा चाहता कि अच्छा करिस कहिके, गलत कर दिस सरकार ह करे ला। लेकिन हमन के फर्ज बनत हे ना कि भाई बंद कर दे, तो हमन ऊपर पावर रहे, बंद कर दे, तो हमर लइका ल प्राइवेट स्कूल में, तो बढ़िया बात है, लइकन प्राइवेट स्कूल में पढ़े पाही, घर से बढ़िया स्टैंडर्ड से यही जही, काकरो दिक्कत नहीं है। सरकारी स्कूल में हाँ, कैसे लइका मन कभू आगे नहीं बढ़ पाए, सरकारी स्कूल के 1-2% लइका रथे, तेमन आगे बढ़ पाथे। चाहे वो इतने बिगड़, जैसे तुरंत लड़ाई झगड़ा मारपीट, जाके स्कूल में नान नान लइका मन लड़त रथे, ठीक है, ये सब चीज होथे सरकारी स्कूल में, प्लस पढ़ाई लिखाई तो होबे नहीं करे। तो दारू भट्टी खुलत हे, तो दारू भट्टी के रस ला देखे कतका रथे तेला, कतका ज्यादा भीड़ रथे जाबे त। त अगर ओ जगह में दू ठा भी दारू भट्टी खुलत हे, त भीड़ ह कम हो जाही, ओ मेर के रस ह कम हो जाही, आए जाए परेशानी नहीं होवय। त ये चीज भी अच्छा होथे कि दारू भट्टी खुलत हे त। त देखबे शहर में जाबे, अतका दारू भट्टी नजदीक नजदीक, पास पास में ही, पास पास में रथे। हमर छत्तीसगढ़ में आप मन कहथे कि दारू भट्टी खुलत हे, त हमर छत्तीसगढ़ में देखा कतका कतका दूर में रथे, 10-10 किलोमीटर दूर में एक ठा भट्टी में रथे। तो ओही बीच में दू ठा भट्टी अउ कर दिही, दू ठा ठेका अउ कर दिही दारू भट्टी, त का लेवइया मन, मनखे जो मन कम नहीं, पियइया मन तो देख अपन करा पैसा रही तभी तो पीही। त एकर मतलब ये थोड़ी कि दारू पियइया बढ़ जाही, दारू भट्टी खुलत हे त। ठीक है, तो ये सब चीज नहीं होय, वो आप मन की समझदारी है। दारू भट्टी का है तो घर के सामने रहन तो नहीं पीना तो नहीं पियत है। अतः कहबे भाई कि लालच रथे, देख नहीं पाए तो लालच रथे तो 10 किलोमीटर ला भी चल देथे। ऐसे में देखें कि 5-5 किलोमीटर ला भी दारू आदमी रेंगा चल देथे। जे लालच नहीं रहते घर के सामने भी तो दारू नहीं पिए वो। ये सब बातचीत ला भी संगवारी हो आप मन ध्यान में रखे करा, ओकर बाद ही कुछ बोले करा। काबर के देख, थोड़ा हमरो भी गलती रथे, थोड़ा सरकार के भी गलती रथे। बोले स्कूल नहीं बंद करना रहिसे, दारू भट्टी खुलत हे, ठीक है, स्कूल नहीं बंद करना रहिसे। त ये सब चीज होथे। और रही बात बिजली बिल के, त बिजली बिल के देख, ऐसे मैं कई ठे वीडियो देखे हैं क्लिप, त मैं खातिर 50 रुपये भवन के बिजली बिल आत रहिसे, ते जाके 500 रुपया आथे, 1000 रुपया आथे। त देख भाई, 50 रुपये बिजली बिल कहाँ लही बता ना? 50 रुपये के बिजली बिल त जलात होबे त खुद सोच। अगर 50-50 रुपये एक एक घर से कलेक्शन करही सरकार ह, त कतना ही फंड बनही, सैलरी नहीं बने, जतना एम्प्लॉय हो, जतका के छत्तीसगढ़ में जतका बिजली कर्मचारी ततका झके, तो अगर फिर भरपाई कहाँ ले हो पाही? 50 रुपये नहीं आवे। मैं बहुत वीडियो क्लिप देखे हैं कि 50 रुपये भाई आथे, 100 रुपये आत रहिस, अतने आथे बिजली बिल। हाँ, तो संगवारी हो, पहली जो आत रहिसे, पहली जो एकल बत्ती लगे रहिस, तेकर हिसाब से बिजली बिल ह आत रहिसे, वही हिसाब से चलत आत रहिसे। लेकिन सब चीज जनरेशन बदलत जात हे, जमाना बदलत जात हे, स्मार्ट मीटर लगत हे हर जगह, केबल चेंज हो जात हे, वो सब ला भी देखा। काबर कि सरकार ला आर्थिक नुकसान पड़त हे बिजली बिल में, आर्थिक नुकसान है सरकार ला, बिजली बिल नहीं पटाए तेकर लिए। त 500 रुपये बिजली बिल आत हे, त स्मार्ट मीटर है वो, स्मार्ट मीटर है तो गलत नहीं बता सके, ओकर नाम ही स्मार्ट मीटर है, वो एग्जैक्ट रेट बताही, वो एग्जैक्ट रेट जो सही रेट रही तेला। त आप मन के घर के लोडिंग ले चेक करा ना, अगर 500 रुपये बिजली बिल आत हे, पहले 50 रुपये आत रही, तभी घर के लोडिंग ले चेक करा कि अभी का का चलात हे, पहली तो तुमन का चलात रहा, अब का चलात हे। घर म फ्रिज लगे हे, ठीक है, चार ठा कमरा हे, पांच ठा कमरा हे, पांचों कमरा म कूलर चलत हे, पंखा चलत हे, टीवी चलत हे, ठीक है, अउ भी बोर भी चलात हे। बोर तो छत्तीसगढ़ म हर एक इंसान के घर म होही, थोड़ा बहुत छोड़ के 2-3%, ठीक है। त ये सब चीज के लोडिंग ह तो उच म रथे ना, मीटर म ही। त बिजली बिल तो बढ़ही, जतके साल लोडिंग चलत हे। त अउ काकरो काकरो घर तो एसी भी रथे, चल बहुत आदमी घर नहीं रहे, पर काकरो काकरो घर तो एसी भी चलथे। त ओ सब चीज ला देखे करा, ओकर बाद ही कोई करे करा। 50 रुपये भाई, कहाँ के बात है? 50 रुपये कैसे बिजली बिल है? 50 रुपये जो कचरा गाड़ी आथे नहीं, गाड़ी आथे सरकार के कचरा उठाए वाला, वो भी 100 रुपये, 150 रुपये लेथे महीना के, तो 50 रुपये बिजली बिल कति ले है? ते सब चीज ला भी बैठाए करा, वो चेकिंग भी करे करा कि का पता कभू कभार गलत भी हो जाथे, तो चेक भी करा सकत है जाके कि अत्ते ज्यादा कैसे आगे, हमन के तो घर में अतने लोडिंग है, तो चेक भी कराए करा। मैं ये नहीं कहता कि सही है, जाके पटा देवो, चेक भी करे करा, अगर ज्यादा लागत है आप मन ला। हमन तो जैसे कि आप मन ये महीना अतके कुछ चलात हा, तो वही हिसाब से 500 रुपये बिजली बिल आइस हे। अब अगले महीना फिर भी ओतके कुछ यूज होए, तेकर बाद ही 800 रुपये बिजली बिल आगे, चाहे 700 रुपये बिजली बिल आगे, ओकर मामला में चेकिंग करा सकत हा जाके, अगर गलत लागत है तो। तो चला संगवारी हो, आज के लिए इतने ही। अब मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए अपन ख्याल रखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।